इंदूर परिवारेर माई ओरे, ओन छो बेटा, तीन बेटी, भाईबंद, मोठो जिव्हाळारो पसारो, वय वरद वेताणीन तमार हमार सेर जिव्हाळा छोडन चलगी। जन्म मरणेर मध्यंतरेरो काळ मातोसरीरो। जीव जावो अथवा राहो, पण संसारेन पार कु पाडतू आये, फाटको संसार नीट नीटको कु रकाडतू आये, आपण गरिबी ढाकन कु ले जातू आये, छो बाल बच्चान संगोपन कु करतू आये, आपण गरिबी माईती पण इज्जत कु रेतू आये, सन्मान कु रेतू आये, आंग कु जातू आये। ई दृष्टिकोन जगतू, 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 जगतू माता शेवटेरो श्वास छोडी आणि शेवटेरो श्वास छोडनताणी वो निमित्तेती आज ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, वो निमित्तेती तमेन चारी महाराजेन निमंत्रित किदे। निमंत्रित येरे सारू किदे की मातोसरीरे आयुष्येर माई किंचित थोडीफार चूक वेगी विये, थोडीफार कमजोरी वेगी विये, तम कतीतरी तमार शब्देम ताकत छ, तमारे शब्देम सरस्वती छ। बोलतू बोलतू तमारो कतीतरी एकांदी शब्द कामी पड जाय, वो हिसाबेती ये जागे पर तम वो भूमिका लेन चालियो। आणि तम मदन महाराजना बोलतू बोलतू के, काई के, की म ये माळ पठारे पर आये सारू टाळू छू। माळ पठारे पर आये सारू टाळू छू। वसो छैचा, ई माळ पठार छैचा, ई गाम नानक्यासो गाम छ, नानक्यासे गामेर माई हम मुठीभर लोक छा, हम जादा लोक छैचा, मुठीभरच छा, पण हमेन तमार जे शब्द छ, तमार जे वाणी छ, तमार जे कवितत्व छ, येरमाई हम समाधान छा, वो हम सांभळे सारू अपेक्षित छा। हमेन तमार भजन्यार कवी छ, 13 कोटी पाप कट जाय, भजन करे एक घडी। सवार 11 वाजे जेताणी तम ये शब्देर, ये भजनेर कास पकडन चालियो, ई तमार सामुती अपेक्षा छ। भजन बोलतो ना, 13 कोटी पाप कट जाय, भजन करे एक घडी। वो भजनेर कास पकडन ताणी भजन चाली चाय, भजन बोलतू बोलतू विनोदीपणे सामू भजनेन घाल देई चाय। वो हिसाबेती कारण काई छ, ई सार्वजनिक सामुदायिक पंक्तेरो कार्यक्रम छैचा, ई उत्साहेरो कार्यक्रम छैचा, ई गणपतीरो कार्यक्रम छैचा, ई दुर्गा मातारो उत्साहेरो कार्यक्रम छैचा, ई कार्यक्रम यज्ञेरो छ। जेरे सारू सेवा ताप तम सुज्ञ छो, सर्व गुणी संपन्न छो, तमेन जास्त काई केर गरज छैचा, वो हिसाबेती तम सहकार्य कर्यो, ईच हमार तमार अपेक्षा छ।